जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। हाँ, तो हमर श्रीमान पोषण हरमुख जी खुर्सीपार अउ मोतीलाल हरमुख, इकर दोनों के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर आलबरस से सरपंच महोदय आहे, जे हा हमर जतका सैनिक हे तेकर अध्यक्ष हे वो। अपन जीवन भर वो देश के सेवा करिस, अउ अभी गांव के सेवा करत हे सरपंच महोदय, है नी? जतका हमर भारतवर्ष में जतका सैनिक हे तेकर अध्यक्ष हे। हव, जीवन भर अपन भारत देश के सेवा करिस हे, है नी? ता, अउ अब गांव में सरपंच हे अभी, गांव के सेवा करत हे, कई ठन विकास के कार्य, जीवन भर अपन सेवा करे हे, ते विमुख थोरे होही, अपन जब तक सांस हे तब तक आस हे। हव, तो उकर द्वारा द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जयंत रहा ते कहे लगे रे, हाँ, रहा तो भगवान ने कोने के परीक्षा ले बर देख, वो देवता के बेटा हे ते का बन गे? कौआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती, अउ देवराज इंद्र के ओकर बेटा हे, ते का बन गे? कौआ बन गे, कौआ। अउ कौआ बन के गर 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 आई। हाँ, वो माता जी चरण लामे रहा हे ना, सीता जी के पैर लामे हे, कोकम दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोकम दिस अउ चोंच में झलोक, हाँ, मार दिस। लहू निकल गे माता के, ओकर चरण में। राम जी देखिस, कहे लगे, "अरे दुष्ट, है नी? हाँ, ते जबरदस्ती आके इहाँ हानि करत हस," कि तो उही कर ले, भगवान धनुष नहीं धरे रहिस ओ समय। कैसे? उही, हाँ, सिकुन काड़ी धनुष बनाइस अउ ओकरे कान अउ ढील दिस, जा। हाँ, ओकर हनन करके आ जाके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बाण ह अतका पन जी पर गे ददा, देख, जेला भगवान छी दिस ना, ओमे प्राण आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भगवान ह छी दिस, तेमे प्राण आ जाए। हाँ, अहिल्या ला पाँव ल राखी तब पथरा रहिते हा। नी बन गे वो। अउ वहू में, हाँ, वो चंद्रमा ह कुकरा बने रहिस, कुकरा। देख, आदमी नीच करम करे धरथे ना, त समझ जाओ पशु बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पशुता करे के ये तन नहीं होय ना, ये तन ह पशुता नीच कर सके। मानव तन पाए तो उत्तम तन हे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। इंद्र अतका पन गिर गे, तो अहिल्या के सुंदरता म अतका मोहा गे। देख, एक झन बेटी अंजनी, हाँ, बीरज बानर के बेटी, तेला गौतम ल दे दे रिहिस। अउ गौतम ऋषि नानमुन ऋषि नहीं होय ददा, उही गायत्री मंत्र के उद्गारक। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली सिद्धि गायत्री मंत्र ला वो गौतम ऋषि करे, अउ उही गौतमी गंगा नाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? त आज जगह जगह गायत्री यज्ञ होत, लेकिन एको ठन गौतम ऋषि फोटो देखे हे? सब जगह गायत्री जग होत हे। असल जे सिद्ध करे हे, जेला हमन ला प्रदान करिस, कम से कम ओकरो तो पूजा होना चाहिए का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामायण ला हमन ला कोन ला प्रदान करिस हे? तुलसीदास महाराज, है नी? आज ओकर नाम से पूजा करत हन, ओकर नाम लेत हन, तब तो चलत हन का? कैसे? वो नी रहितिस त कलयुग में हमन ला कहाँ प्राप्त होतिस गा? वाल्मीकि लिखिस ते तो देववाणी संस्कृत में लिख दिस। संस्कृत ह कई झन समझ नहीं आय, कई झन तो संस्कृत के नहीं जाने, संस्कृत कथे पढ़इया मन, है नी, संस्कृत नहीं कहा हे वो, संस्कृत कथे। त आजकल गड़बड़ हो गे। अउ वो दिन नंबर देंव गा एक झन टूरा ल, धमतरी में हमर शिव पुराण चलत रहिस, ऊंचे लिहा आए। अउ शिव पुराण चलत रहिस त ओकर माता सनाइस ओ लइका, त नंबर बता महाराज कथे, त 96, वो 96 ल दबाए नइ सकिस ओ। दे धमतरी के बात हे ना, 96 केहेंव तेला वो मोबाइल ल मोला दे दिस, ले तिही बना दे मां। त ते पढ़े लिखे जी 96, नहीं मैं नहीं जानंव, त काला जानथस, 96 ला। अतका पन हमन गिर जात हन, कम से कम, अरे 96 कहा, हमन चिल्ला चिल्ला के पढ़न पहिली। त एक एकम एक, एक दुआ दू, एक तिया तीन, 90 एक, 91, कहिके मन मन चिल्लान। त 90 दो, 92, वो गांव स्कूल में चिल्लाते तो वहाँ घर के ओकर दई ददा मन सुनतिन, लइका मन पढ़त हे, आज पहाड़ा पढ़ात हे गुरुजी। कइसे? अब ओला जाने नहीं, 96 कबे तेन नहीं जाने। इमे कतको होही? त होही नहीं। कई झन जानबे नहीं करे, वो इंग्लिश मीडियम में पढ़त हे। त अउ हिंदी नहीं समझत हे, त अउ छत्तीसगढ़ी ल का समझबे? हमर दुर्भाग्य हे जे हमन छत्तीसगढ़ में जनम ले, छत्तीसगढ़ी बोले नहीं जानन, हे नहीं? एकरे सेती मैं कथा बोलत हंव, केवल छत्तीसगढ़ी में बोलत हंव, मोला हिंदी विंदी नहीं दादा, तोर पांव परत हंव। कइसे? हव, जोन कल्चर में हम जनम लेन, हिंदी कतको बोलइया हे, कम से कम छत्तीसगढ़ में जनम लेन त ओकरो भाषा ल महत्व ल बढ़ान का। उड़ीसा ल ही त ओड़िया में बोलही, महाराष्ट्र ल ही मराठी में बोलही, गुजरात ल ही गुजराती में बोलही। कइसे? हमी मन अइसे कमजोर हन कि छत्तीसगढ़ में रही छत्तीसगढ़ी बोले बर हमला शरम लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मतलब? छत्तीसगढ़ महतारी की जय कबे, अउ देखबे ठिकाना नहीं ओकरे। जय भला बोला था साहू। मोर भाषा ल बोले बर तोला शरम लागत हे, का मतलब हे? वहाँ जगह जगह मूर्ति बइठारे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे मूर्ति बइठारे ते नहीं जाने छत्तीसगढ़ी बोले बर, कम से कम सीख तो। त वो मोला बला रहिस हे बागेश्वर हते, छत्तीसगढ़ी सीखे बर बला रहिस हे। ये कइसे बोलथे कहिके, आज वहू शुरू करत उसने। ये तो, ये कोन हे वो? तोर घर वाला हे? अइसे कहा था। अउ वीडियो मन में देखबे ना, अब छत्तीसगढ़ी वहू शुरू करे हमर, अभी भिलाई में शुरू करे होही। त का नाम हे तोर नाम? अइसे कहिके। हिंदी में हम नहीं बोलत हे, अब छत्तीसगढ़ी में शुरू करत हे। कम से कम भाई हमरो कल्चर, हमरो भाषा त आगे बढ़े, जोन हमन जीवन चलत हन तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हे नी? तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ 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 जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बोली मिठाथे। अरे अपन भाषा ल हम नहीं बोलबो त कइसे बने? उही भाषा ल त हिंदी में बोल, अउ उही भाषा ल छत्तीसगढ़ी में बोल। ते कोनो ल पूछ, खाना खाता रे यार? हे नहीं, खाना खा लिए? हाँ, खा लिए, बात खतम। अउ उही बात ल छत्तीसगढ़ी में बोल, भात खाता रे बहिनी कही। अउ खान होया एक कामरा ऊपर हाथ झेले। पताल चटनी हे, हे नहीं, अउ भाजी, तिंवरा भाजी, हम मन झेले हन नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कांवरा उपरहा खाबे अउ तोर मन ह आनंद हो जाही, अउ दूसरा ल बताबे वहू ललचा, अउ तब अच्छा खाबे, चान ना खा लेबे एक कांवरा हमर, तोला खवाबो त हमन सिरही थोरे हमर या। देख, अपनो खा डारिस अउ दूसरा ल अउ खवा दिस, नानमुन प्रेम हे। छत्तीसगढ़िया मन के आत्मा बड़ खुल। हव, अब एक बात अउ बता देथंव, शंकराचार्य के बानी हे, कतको प्रवक्ता हे दुनिया में राम कथा बोलइया, अउ जब तक वो छत्तीसगढ़ में आके नहीं बोलही राम कथा ना, त ओकर राम कथा सफल नहीं हे कहे। ये शंकराचार्य के बानी हे। उदारी दीवान जी जियत रहिसे अउ राजिम में जब संगोष्ठी होइस संत मन के ना, तो सब गे रहेन सुने बर हम। तो शंकराचार्य बोलिस कि देखव, ये छत्तीसगढ़ महतारी कौशल्या माता के ओकर मइके, जे राम ल जनम दे। कइसे? अउ राम कथा जतको हमन दुनिया देश विदेश में बोलत हन, बहुत अच्छा बात हे, लेकिन जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नइ बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नइ हे। किस काबर? राम ल जनम देवइया त महतारी हरे ना, हे नहीं, हमर छत्तीसगढ़ के माता हे ये। त इहाँ राम कथा जब तक नइ बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नइ हे कहिके वो बोलिस नहीं। उही दिन ले सब प्रवक्ता मन इहाँ आथे। ओती भले नइ पूछही, लेकिन ए डहर आही, कोचक पूछ के करवा दे दादा हो कहिके। त अब हमर तो जीवने बीतत छत्तीसगढ़ में। त हमर सौभाग्य हे जे छत्तीसगढ़ में हम जनम लेन, अउ इहिचे कथा बोलत हन, आप मन सुनत हव। हमर सौभाग्य हे जे छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे के अवसर मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नानमुन चारों जुग में ये प्रतापी हे धरती, चारों जुग में। हाँ, राम के जनम करइया साधु सिंगी ऋषि इहिचे के। 14 बरस बनवास होइस त राम ह 12 बरस बनवास ल हमर छत्तीसगढ़ में बिताइस। वाल्मीकि आश्रम इहिचे, सीता जी ल बनवास होइस त सीता जी इहिचे, हे नी? लव कुश जनम कहाँ हे? हमर छत्तीसगढ़। त हे नी, चाहतिस त वहाँ जनकपुर चल देतिस अपन मइके में, लेकिन नहीं, हमर सास के मइके में जाबोन दई, हे नी? त हमर सास के मइके में होबो हमन डिलीवरी लगे। सीता जी इहिचे होय, वाल्मीकि आश्रम, तुरतुरिया, अउ लव कुश के जनम इहिचे, हमर छत्तीसगढ़ में नानमुन बात हे। राम के महतारी के जनम इहिचे, हे नी? ओकर ममा गाँव इहिचे, अउ लइका मन ल घलोक भेज दिस, जा, हमन नाना घर डहर, ममा घर डहर कहिके। हे नी? इहिचे होय लव कुश जनम, नानमुन प्रतापी गा हमर छत्तीसगढ़ हे। हाँ, ओकरे प्रताप हे, पुण्य प्रताप। हाँ, जो अतका बड़ धर्म काम होथे, 12 महीना कथा प्रवचन। हव, न ठंडा लागे, न बरसात लागे, न गर्मी लागे। हव, अब वो डहर जानत हे, अयोध्या में जा काकरो से कोनो कोई मतलब नहीं, काकरो कोनो सुनेच नहीं, वो तो अपन मगन हे। इही डहर आथे तब ओकर महत्व बढ़थे, मैं बता देथों। जब तक छत्तीसगढ़ नहीं आही, त कतको बड़ संत होय, हाँ, ओकर महत्व नहीं बढ़ सके। ये प्रमाणित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हम ही मन बढ़ात हन। हाँ, छत्तीसगढ़िया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। तब तो प्रदीप मिश्रा अउ बागेश्वर धुरकी धर दे हे, हाँ। त गा कम चलत हे उनकर मन के। हाँ, मैं तो ओकरे कर बोल देथों। हम ही मन बलात हन त, हव, हव भैया, छत्तीसगढ़िया मन तो प्रेमी हो जी, वो दूसरा प्रांत में नहीं हे। हाँ। कइसे? गड़बड़ हो जाथे। भागवत में गे रिहिस, मोर सन आचार्य आथे ते ह, अउ राजनांदगांव के भगवती गे रिहिस। भागवत में जाए त अपने मन बाहरे में बइठे कथे। अउ जे दिन बिदा होइस ते दिन ओला खोजे, "लेन भैया बिदा कर, हमन जाबोन," कहि। अइसे दूसरा प्रदेश में, अउ हमर डहर आगे तो भगवान के तुल्य हे। काबर? अतिथि देवो भव। हाँ, वो देवता समझबो हमन का, अउ चरण धो पियाथन, अउ ओकर सम्मान करत हन। जतका छत्तीसगढ़ में हमर सम्मान हे, हाँ, भगवताचार्य मन के, बड़े-बड़े संत मन के, ततका दूसरा प्रदेश में नहीं हो सके। तब तो मन इहाँ लगाव बनाए हे, अउ छत्तीसगढ़ महतारी के नगरी, कौशल्या माता के मइके, तब इहाँ काकरो अपमान थोरे होही रे भाई, सबके सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव, एकर सेती जगह-जगह कथा हो, हव। मोला बॉर्डर में बलात रहिन कथा में। तुंहरो गांव सैनिक मन हावे बॉर्डर में, ते आबे महाराज तोला पाकिस्तान के बॉर्डर ल घुमाहूं कहात हे वो। हव, जहूं के गांव, पूरा छत्तीसगढ़ के सैनिक मन बॉर्डर में रहत, ते मन बलाइन मोला गा, कथा ल करवाते महाराज कथे। हव, कते करा बॉर्डर में, कते कर हे जी वाह, एक झन माता हे गा हमर बॉर्डर में। हव, अउ का माता हे भूल गे हंव मैं। देलो। कनोट। ता? कनोत। कनोत माता बॉर्डर में हे वो। अब अइसे प्रमाण हे ओकर, कतको तीर ले वो बम ल फेंकबे नहीं तो माता कर जायच नहीं कथे। उही कर मोला कथा म बलात रहिन सैनिक मन, हमर छत्तीसगढ़ के एमन गे तइसने मन। आते महाराज इही के बॉर्डर में कथा, अब बोलते, अइसे कि त कते कर हे, कनौत माता के, त कइसे हे जी वो, वाह, ओकर प्रमाण हे गा। वो कतको तीर ले से बम ल फेंकबे ना, त वो मंदिर कर जायच नहीं कथे, वो तोरे कर गिर जाही। फेर ओ कर नी जाय। अतका प्रमाण माता के। अब उही करा मोला कथा म बलात रहिन, त मैं केहेंव, अभी तो समय नहीं है भैया, अब साल भर में। काबर? मैं समझ गेंव, बम ह ओती नी जाय, एती त आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता डहर भले नी जाही, अब ये डहर वहाँ कथा करवात हे कहिके, बॉर्डर के का ठिकाना हे गा? त अब तुमन ह राष्ट्रीय वाला हो दादा, तुम्हर शहीद में नाम चल दिही, मोर फोकटे फोकट में चल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ले भैया, अभी समय हे, बॉर्डर में जब मरे की इच्छा होही तब जाहूँ केहेंव। हव, त अउ बलात रहिस उही ह। हव, पाकिस्तान बॉर्डर में घुमाहूँ महाराज, तोला देखाहूँ। हव, पूरा फोर्स रही, चल देबोन भाई। हव, हव, कथा वथा नी जमे, काबर 7 दिन ले उहाँ बइठबे, का ठिकाना एको दिन पाँव परत हों कहिके नरिहरे में भर दिही त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते ल हार पहिरात हे, कते ल का करत, का ठिकाना हे गा? ये छत्तीसगढ़ के रे, जगह जगह घूमथे, अइसे कहिके। ओमन ला घाटा करना हे, कुल मिला के। ये, तब मरे के इच्छा होही, तब जाहूँ बाबा बॉर्डर केहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई प्रकार के बात हे, कनौद माता प्रमाण हे ओकर। कतको धुरिया ले बम गिरा, मिसाइल गिरा, वो माता के दरबार में जाबे नहीं करे, कथो धुरिया च गिरही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवी के सहारा से चलत हन गा। ता जतका बॉर्डर में खड़े ते मन भारत माता ल अपन छाती में राखे, मार गोली देखे जाही। वो समय हनुमान जी छाती ल चीर के राम जानकी के दर्शन करवा दिस। अभी जवान मन भारत माता के दर्शन करवात। प्रेम से बोल दुर्गा मैया की।